बताओ अब अहिले तो करी मनान आई जाई ओकरे घूमले से हमके कुछ थाहे नहीं चलता कि का करी। हाँ आज तो जाए तो बेने बलिदान हो एगो मन्नत मनले बारी जाए तो एगो बकरा उकरा खोज के ले आई। हाँ पता नहीं क्या करता कहाँ बा। अरे हे बे हे बे हे बे हे बे हे बे बैठ बे करे कहाँ घूमना तड़ते गइलनी रामलीला देखे ते बड़ा रामलीला देखता रे शादी होता तो नहीं जानता कि बेने बलिदान हो बेने बकरा चढ़ावे के बा चढ़ी कि नहीं चढ़ी का करे के बा। अरे बेने बलिदान हो का हो बलिदान का कहो तरो उगल बकलोल भाई उगल बकलोल कोस का कह सुना था सुनते नहीं बाबा का कहो तरो बकरा बकरा हाँ का होई हो अरे बेने चढ़ावे के बा चढ़ावे के बा हाँ। बकरा हाँ तब तक गोश्त खाए के मिली हाँ का मिली अच्छा ना करी तो का करी जो हमसे पैसा ले ले हाँ जो बकरा खरीद के ले अंडू बकरा किन के ले आई अंडू ले ले अंडू बढ़िया देख के अंडू हाँ अंडू पैसा दो पैसा तो दे लेना बड़ी पैसा हम हाँ मते ओ दिनवे कहत रहल जय जा तो के पैसा दे ले बड़ी भाई कहत रहल त जाई त जो अब जल्दी से खरीद के लेके आ। हां हाँ ठीक बा हम जात जल्दी नहीं आवा तनी तू हमके जात न देरी हाँ। न आवत दे तो जो जल्दी आ अब तो एक भेज देली हम बकरा खरीदे के आज कहने से कम सुनतो बा अब देखो क्या करेला अब तो हम पैसा दे के पछताता देखा खा ढारेला आखिर पैसा ले आवेला दादा ले दिले रे या साली बा पहले पानी पियावे के पानी हां ये बुरबक तो इतना लम्बे से ले आवता रे तो लम्बे से लेके आओ तनी पियासा ली बा करे अंडुल तो बड़ा फर्स्ट क्लास के ले आई रे आई हां पाठी हां आई हां जानत ना हाय पाठ रे बहुत बियास करे लिकुल अरे बाप ओ करे तो के अंडुल खरीदे काली हां तो ते जात रे पाठ लेके आवता रे का खरीदे कहलल हो तो के अंडुल खरीदे काले रे अंडुल ए मर्दवा धीरे बोलन सुनत बानी का सुनाता अंडुल कहलल हो हां आ तू हंत कहलल जो बकरी ले चरावे के बा करे हम तो के चरावे काले रे हां चरावे के न कहलल चरावे काले रे चरावे काले रे चढ़ावे काले रे चरावे करे ए मर्दवा कब साउर सिखबे रे तो तू तो छोट छोट लइका तू है न कहत रहला चरावे के बा चढ़ावे काले रे हम बकरी किन के ले आइली आई तो बकरी चढ़ी हैं बकरी चढ़ी अब लो हाँ। चराव हाँ। अच्छा चराव हम जा तनी जा तो बक ले आइल बना खरीद के पाठ चढ़ाता मंगनी है अंडुल तो पाठ ले आवत आओ तो के बनान के पीटो तरिया बा